न्यंमि पासापिं बाखं जक ब्वनीगु मयासें छकः निकः मेगु विषय च्वसु नं ब्वने न्ह्याइ फयाच्वन। थथे जुयाः थौं नं प्रमोद अमात्यं च्वयातःगु शुक्रबारया गन्थन नांगु सफुतिइ च्वंगु बाज्या, ह्वखा व कापलि नांगु च्वसु ब्वनेत्यना। थ्व च्वसुइ नेवाः समाजय् न्हापा चले जूगु बजां त्वनीगु, अले न्ह्याम्हस्यां छम्ह झंगः भाय् पशु लुइगु चलन नं थुके च्वयातःगु दु। च्वमि मचाबलय् पाजुपिन्थाय् ब्वलंगु व अन बाज्या बजां त्वनीगु, कापःया व्यापार याइगु नापं अन लहिनातःम्ह कापलियागु नं बयान न्हातःगु दु। थ्व च्वसु ब्वनाबलय् जितः नं कापलि लुमंसे वल। जिमिथाय् नं न्हापा कापलि छम्ह लहिनातःगु दु, जि स्वयाः नं थकलिम्ह। जिमि प्वां धाइकथं जिमि व ल्याय्म्हबलय् म्हय्‌तय्‌थाय् ला गन वनाबलय् अन कयाः हइगु हं। कयाः हःबलय् कापलि छिपय् जुइ धुंकूम्ह हं। कापलि मिसाम्ह ला मिजंम्ह ला छुं मस्यू। जि ब्याहा यानाः मचाखाचा दये धुंकाः कापलि खेँय् मथ्वःगु स्वयेबलय् व मिजंम्ह जुइ धइगु सीदत। तर अजू चायापुक 52-53 सालपाखे कापलिं खेँय् थ्वल। खेँय् थ्वये न्ह्यः बँय् म्हुतु म्हुइगु, न्हापा अथे गबलें मयाःम्ह अथे याःगुलिं थ्वया छु पहः पिहां वःगु धइथें च्वं। लिपा ला गाः म्हुयातःथाय् खेँय् थ्वयातल, सकलें अजू चाल। गुगु जुगय् हयातःम्ह कापलिं गुगु जमानाय् खेँय् थ्वःगु। तर खेँय् थ्वःसां खा थें कुकु मच्वं। खेँयात वास्ता मयाः कापलि खेँय् फुं फुं वःपिन्सं मनाः नल कि फुं फुं वःगु कम जुइ धयाः जिमि गुरुमामं कयाः यंकाः मनाः नल। निदँ तक फुं फुं मवः धाल। लिपा ज्याकुथिइ च्वंम्ह पिउनया किडनी व छुकिया ल्वय् जुयाः कापलि खेँय् मनाः नये ज्यू धाःगुलिं वइत नं बिया। वइ नं ल्वय् क्वलाः धाल। लिपा नं थ्वल कि बी धकाः च्वनागु, लिपा ला कापलि हे कःसि सिनाच्वन। कापलिया बारे मेमेगु नं खँ च्वयेगु यक्व दु, तर च्वसु ब्वने धात्थें थःम्हं हे च्वसु तयार यानाच्वनी धकाः कापलिया खँ दिकाः थन हे च्वसु न्ह्याकाः यंके। न्यनादिसँ प्रमोद अमात्यया च्वसु बाज्या, ह्वखा व कापलि। च्वसु थुकथं न्ह्याकातल। जिमि पासापिन्सं थौंकन्हय् थः छय्‌पिनिगु फोटो फेसबुकय् छकःपतिं ब्वयाच्वनीगु। खः नं खः, काय् म्ह्याय्‌पिं स्वयाः छय्‌पिं अप्वः तिस्याइ बाज्या अजिपिनि। मां स्वयाः ब्याजय् माइ धकाः धाइ, थ्व अथें धाःगु मखु खनी। न्हापायागु जमानाय् थौंकन्हय् थें फेसबुक दु जूसा जिमि बाज्यां नं पक्का नं जिगु फोटो छकःपतिं थःगु फेसबुकय् तयाच्वनीगु दइ, छाय्‌धाःसा जि बाज्या न्हापांम्ह छय्, उबलय् तसकं तिस्याःम्ह नं खः। अथे जुयाः गुबलें यःम्ह छय् म्हितिकाच्वंगु फोटो तयाच्वनी जुइ, गुबलें छय् म्हितिकु म्हितिकुं बजां त्वनाः तुं ल्ह्वयाच्वंगु फोटो तयाच्वनी। हानं गुबलें गुबलें बाज्या यःम्ह कापलित नसा नकाच्वंगु फोटो तयाच्वनीगु जुइ। कि मखुसा त्रिभुवन राजपथ मदय्‌कुन्हुबलय् चारधाम वनावःगु वा लालां बिक मुक्तिनाथय् वनावःगु फोटो तइगु जुइ। उलि नं मगाःसा क्वपुन्जलय् च्वंगु कुलद्यःया देगःयाथाय् वंगलसिमा ब्यूगु, अझ वंगलसिमायात ब्याहा यानाब्यूगु भिडियो तइगु जुइ, कि थःगु बहनी ज्याय् तकिनाच्वनीगु जुइ जिमि बाज्या। यलय् मंगलय् लाय्‌कुलिं दक्षिणपाखे भचा च्वय् वनी कि लगंखिलय् वनीगु लँय् तंगः त्वाः दु। व त्वालय् परम्परागत जःरुं छगः नं दु। जःरुं गज्याःगु धाःसां लजुवांतय्‌सं जक लः त्वने ज्यूगु अजू चायापुगु। अपां दनाः उकी द्यःने ल्वहंयागु अथः दय्‌काः लः तयेगु प्यकुं मकुं लाःगु थल। उकी लीयागु हितिफः छुनातःगु दु। थ्वयात हे जःरुं धकाः धाइगु नेवाः भासं। थ्व जःरुंया ल्यूने तुं छगः नं दु। व हे तुंयागु लः बाल्टिनय् खिपः चिनाः सालाः ल्वहंयागु जःरुंलय् थनी। व हे लः लजुवांतय्‌सं त्वनी। जि लुमना वः। उबलय् तापाक तापाक दुर्गमय् च्वंपिं मनूत नं न्यायेनी यायेत यल देशय् क्वहां वः। इमिसं नं जःरुंलय् लः त्वनावनी। व हे जःरु स्वाःगु छेँ हे जिमि पाजुपिनिगु छेँ खः। व हे छेँया मातं बैठकय् जिमि बाज्या कोमलराम जोशीयागु कापः कुथि अथे धइगु कापः पसः खः। उगु जमानाय् थौंकन्हय् थें सोफा, गलिचा लायेगु चलन मदु। बैठक क्वथाया जःखः कापःयागु लम्पट, निपाः प्यपाः लासा, दरी, राडियो, बाज्या फ्यतुइगु लासा सिथय् ह्वखा चिलं तयातःगु दु। ह्वखा कँय्‌यागु खः, तसकं बांलासें ह्वखाय् सिंयागु बुट्टा दुगु सुमेरु। व हे सुमेरुया द्यःने बजांया पाता तयेगु चायागु बुट्टा दुगु चिलं नाप बजां त्वनीगु सिंयागु नःकथि। भचा तःधिकः जुइ धुंकाः बाज्यात जिं नं चिलमय् तयेगु चाकुइ सुर्ती वालातःगु बजां मंगलय् च्वंगु भिंद्यः न्ह्यःने बजां पसलय् न्याना हइगु दु। बाज्यात मेथाय् च्वंगु बजां मयः। वय्‌कलं गुबलें क्वार क्वार क्वारर, गुबलें गुर गुर सः वय्‌क बजां सालीगु स्वयाच्वनीगु तसकं न्ह्याइपुसे च्वन। अथे सः वइगु न्यनाच्वनीबलय् थपाय्‌सकं न्ह्याइपुसे च्वनी कि थःम्हं नं बजां साले मास्ति वइ। तर जिं सिसांनिसें वय्‌कलं मेपिं सुयातं नं बजां त्वनेत ह्वखा मब्यू, बी हे माःसा ह्वखाय् च्वंगु चिलं जक लिकयाः बी। गाःपिन्त बरु चुरोट बी, आशा चुरोट। चुरोटयात बाज्यां चुरोस धाइगु। वय्‌कलं दथुपतिं व च्वलापतिं नं चुरोट कताकाः ल्हाः म्हू छिनाः सवाः वय्‌क चुरोस त्वनी। जि मचाम्ह त्वालां स्वयाच्वनीगु बाज्यां फुर्ति नकसां चुरोस सालीगु। थज्याःबलय् छकः जःखः स्वयाः सुं मदुगु ह्वःताः स्वयाः ख्वाउँसे च्वंगु ह्वखा छकः सुइँक साला। ह्वखाय् च्वंगु खाइसे च्वंगु ह्वखाति लः थःगु म्हुतुइ स्वार्क वःबलय् जितः छु जुल धइगु स्वये बहः जू। बल्ल बल्ल सिल बजांया सवाः गथे च्वं धइगु। धुंसेंगु तलिं अले सख्वाः पानाः लिउँ तयातःगु अंगः, अंगःया छखे लंगुरवाल खायेगु घडी, बाज्या व अजियागु तस्बिर अले द्यःतय्गु तस्बिर हे बैठकी समाः खः। बाज्या थः लासाय् लिधनाः मुला, मुला, आरे, आरे धाधां तामाङ व मगर गाःपिं नाप कापःया भाः यायां व्यापार यानाच्वनी। थः गाःपिन्त पासा भाइ थें हनाबना तइ, अथे हे व्यवहार नं याइ। सकसिके इमिगु छेँया खबर म्हं फु मफु न्यनी। कोरा सुति, मलमल, नैन सुट, सनफ्राइ, ट्रापेल, स्वां बुटा व क्रेपयागु पर्सि, मखमल कापः नं दु। थुलि बल्लाःगु कापः धाधां कैंचिं कापः चाइ। गुबलें कापः च्वाइंक चाइ, अले निपा ल्हाःया च्वलापतिं व दथुपतिं कैंचि थें यानाः तसकं बल याः थें यानाः झ्यार्र सः वय्क कापः खुइ। खनं ला गुपाय्सकं बल्लाःगु कापः धाधां गाःतय्त पसलापासां ह्यय्काच्वनी। तामाङ गाःत नाप पार्र तामाङ भाय् ल्हाये सः। गजब नक्साया नाता व विश्वास दु उबलय् गाः व साहुया दथुइ। साय् थौंकन्हय् साहुतय्के अज्याःगु गुण मदये धुंकल। तापाकं वइपिं गाःत बाय् च्वनेत छ्यलि लिधंक छता जाःगु मेगु छेँया व्यवस्था दु। नयेत जाकि, माय्, केँ, चिचिकं, सिँ माःगु दक्वं प्रबन्ध दु अन। इष्टमित्रपिन्सं नं माया यानाः साहु भाजुयात कोसेली हयागु दु धकाः भचा भचा भुति, सिमि, ग्वलुभेरा बाय् मेगु छता निता तरकारी ज्वना वइ। गबलें गबलें घ्यः, कालिज, कालिजयात नेवाः भासं थाय्‌खा धायेगु याः। कालिजयागु ला नं छतां बेस कथं कोसेली हःगु लुमं जुइ। वय्कः नेवाः भाय् व खय् भाय् नितां उलि हे सः। थ्व बाहेक हिन्दी व संस्कृत भाय् नं सः। प्रचलित नेपाल लिपिं च्वयातःगु स्वस्थानी, तस्बिर नाप दुगु महाभारत व भानुभक्तया नेपाली रामायण नं बांलाक हे पाठ यानादी। एकादशीपतिं बाज्या औसं च्वनीबलय् जिं नं बाज्यां ग्वःपा मरि नल, जिं नं वपा हे मरि नये धकाः जिद्दी यायेगु म्हिगः थें लुमंनि। मरि नाप घ्यलय् छुनातःगु चिमरुगु आलु, मिश्री कारा नयेगु। न्हापा त्रिभुवन राजपथ मदय्कूबलय् यलंनिसें भीमफेदी थ्यंक छन्हु हे वये वने यायेगु बाखं कनीगु बाज्यां। गाःत मरुबलय् जि म्हितेगु थाय् नं व हे बैठक कोठा हे खः। बैठकय् मेगु चिचिकूगु कोठा नं दु। व कोठाय् थिकचागु चिचिपाःगु तिकिझ्याः, झ्यालय् हाकुसे च्वंगु झ्याःकापः दुगु धुकू कोठा नं दु। अन बाज्या बाहेक मेपिं सुं दुहां वने मरु। सिबय् बाज्या यःम्ह छ हे जि बाहेक। सायद पाजु नं अन दुहां वने मरु। धुकूया लुखा फुचय् थीथी द्यःतय्गु तस्बिर व लुखाय् ततःजूगु माता च्वय् क्वय् ग्वया तइ। ताःहाकःगु हाकुसे च्वंगु नँयागु ताःचां झ्यान्तां झ्यान्तां यानाः चाय्के माःगु धुकूया माता। धुकुतिइ छु छु दु धइगु स्यूम्ह छम्ह हे जक मचा दु, व खः जि। बैठक नाप छकू भण्डार कोठाचा नं दु। अन कोठाय् सिँयागु बल्लाःगु तख्ता, तख्ताया फुसय् कापःयागु थान, अले कापःया थान च्वय् द्यनीम्ह जि छय्म्ह। आः लुमं लुमं न्ह्याइपुसे च्वं, आहा। छगू थान कापःया द्यःने मेगु थान कापः तयातःगु खाताय् द्यनीबलय् स्यू आनन्द हे छगू। गुबलें थुखे च्वंगु कापःया थानय् द्यनीगु, गुबलें उखे च्वंगु कापःया थानय्। कापःया थानत उखें थुखें दु। जिपिं मस्त अन तेल कासा कान कान पिचा म्हितः वनीबलय् अन सू वनीगु। थ्व कोठाय् धाःसा छेँय् च्वंपिं न्ह्याम्हं वंजीगु। व कोठाय् छखे कुनय् तःपाःगु तिकिझ्याः, झ्याः क्वय् फ्यतुइ ज्यूगु चिजाःगु दराज व दराजया च्वय् ततःगःगु भल्भ दुगु मेड इन ग्रेट ब्रिटेन मर्फी रेडियो दु। सुथय् 6 ताःइलंनिसें व रेडियोय् 7 ताःइया रेडियो नेपालया समाचार मफुतले हाय्का तइ। ठ्याक्क छगू धार्मिक कार्यक्रम थ्व धुंकाः समाचार न्यने धुंकाः जक बाज्या पाठ पुजा याः झाइ। जनैधारी व नेवाः तन्त्रया देखा कयातःम्ह बाज्या न्यास विन्यास ताःहाकः हे जू। व भण्डार कोठा जिपिं मस्तय् लागि जक मखु, छेँय् च्वंपिं मेपिं विशेष मनूत म्हितीगु व च्वनीगु थाय् नं खः। व विशेष मनू खः बाज्या कापलि। जि बाज्या गुलि यः, व कापलि नं बाज्या उलि हे यः। जितः थें व कापलियात बाज्यां थःगु मुलय् तइ, अले थःगु हे ल्हातं नकी। उकिं हे कापलि व जि मध्ये बाज्या सु गुम्ह अप्वः यः धइगु धेंधेंबल्लाः जुइगु। जितः व कापलि खनाः नुगः मवः। व बाज्या जःखः चाःहिला जुइगु भ्याः भचा हे स्वये मयः। अथे ला कापलिया यःगु नसा मेवा नकीबलय् जितः नं बाज्यां गबलें काजु, गबलें किसमिस पेस्ता, गबलें मिश्री नकी। अथे जूसां छाय् छाय् जितः व कापलि छतिं मयः। कापलियात हेरचाह यायेगु विशेष यानाः वयात नकीगु ज्या अःपु मजू। बाज्यां अप्वः न्ह्यँय् छ्वया तःगुलिं जुइ, व कापलि भचा बेक्वः स्वभाव बीम्ह। बाज्यात बाहेक मेपिन्त तेरे हे याइ मखु, मेपिं सुं नं मयः वया, साप हे मापा। गुबलें गुबलें नकेत्यःसां फसुयाः मेथाय् वनी, अझ जितः खनकि ला फान्क फहिला वनी। जितः ला दुश्मन हे भाःपाः वं। अथे ला जि नं उबलय् भचा जक न्ह्यँय् छुम्ह बदमासम्ह ला। व कापलियात नकीबलय् मनल धाःसा सुतु सुयाः नकीगु, व धाःसा छ्यं व तुति सुचुकाच्वनी। ताउति थथे यात कि गुबलें गुबलें धाःसा नइ, नयेत म्हुतु वां खइ। अले जिं वं वां ख्वाःगु म्हुतुइ थ्यंक यंकाः नकीगु भाय् यायेगु, नयेत म्हुतु क्वाइबलय् नकेत्यनागु स्वात्त लिकायेगु। बस, अले ला वइ तं पिहां वयाः फन्क फहिलाः मेथाय् वनी। हानं व नं कम ला, वं नयेत म्हुतु वां खइबलय् तुसे कुचा वा मेवा नकीबलय् नयेगु स्वयाः नं जिमिगु पतिंचाय् वां न्यायेत ताके यानाच्वनीगु। गुबलें गुबलें ला हे वय्क वां न्यानाबीगु। अथे वां न्यात कि वयात जिं फात पुइका बीगु। अथे फातपुइका बिल कि वं छुं याये फइ मखु, अले छ्यं व तुति सुचुकाच्वनी। गबलें गबलें वयात गयेगु, अथे गयेबलय् वया साप तं पिहां वः। जि बाज्या व कापलि स्वापू नं गजब हे खः। बाज्या कुने मुलुखाय् झाल कि हे जिं पलाः नं स्यू। उकिं जि ज्ञानी जुयाच्वनीगु। तर व कापलि धाःसा बाज्या झाःगु सीवं हे भण्डार क्वथाय् च्वनाच्वंगु जूसां बैठकय् वये धुंकी। बैठक क्वथाया ध्याकुनय् व धलिंया कापि इखुंचां सुं दय्कातःगु दु। सनिलय् इखुंचा दुहां मवतले बाज्यां इमित पियाच्वनी, इपिं वल कि जक झ्याः खापा ति। स्वन्तिं धाःसा बैठक क्वथा जू म्हितेगु अखडा हे जुइ। तास म्हितत बाज्यां ध्यबा छगः, ध्यबा निगः वंगु ध्यबा छथुकी छथुकी जिपिं मस्तय्त बी। थौंकन्हय्यागु पिकुंलाःगु भ्वंयागु तास वये न्ह्यः न्हापा छ्यंगू ह्याउँगु चाकःलाःगु तास जिमि बाज्याके दु। बाछा व बजिर बाहेक मेगु दक्व तासय् जनावरतय्गु तस्बिर दु। व तासय् गुलाम मदु। उकिं व तासय् 17 फ्लास जक म्हिते ज्यू। तास 4 इन्च चाकःगु बुट्टा दुगु जुइ। मामं धयादी, बाज्याके तःपाःगु 9 इन्च चाकःगु अझ बांलाःगु तास नं दु। व चाकःलाःगु ऐतिहासिक तासयात नकेश चकी धाइगु। व नकेश चकीया विकसित रूप हे थौंकन्हय्या बाहुनपत्ति खः। कापलि दुगु छेँय् लक्ष्मी बास याइ, कापलि लछिनया जीव खः धकाः बाज्यां धाइ। छगू अजूचायापुगु खँ, चिकला वल कि कापलि न्यालाख्वला गन वनी गन वनी, गनं खनी मखु। गन वनी, अले छु नयाः म्वानाच्वनी धइथें च्वं। जि भचा तःधि जुइ धुंकाः कापलियात गबलें नं सास्ती मयाना। उकिं नं जितः छुं मयाः। सायद जिमि बाज्या थें व नं भचा भचा बमलात, व नं बुरा नं जुल। लिपा पाजुपिन्थाय् वये वने यायेगु नं कम जुल। लिपा जि भारतय् वनाः ब्वं वना। अन च्वनीबलय् नं गुबलें गुबलें जितः व कापलि लुमंसे वः। सायद वं नं जितः हराम मचा धकाः लुमंकूगु जुइ। आखः ब्वं वने धुंकाः दक्वसिबय् न्हापां बर्खाया बिदाबलय् छेँय् वइबलय् पाजुपिन्थाय् वना। बाज्या भचा बमलाये धुंकल। छय्‌यात ब्याहा याइबलय् जन्ति वने मानि धाइ, बरोबर जिगु ब्याहाया खँ वल कि थःगु रहर धयाच्वनी। तर द्यःया चाहना मेगु हे जुयाच्वन, द्यवं कपालय् मेगु हे च्वयातल। छुं ई लिपा बाज्यां जिपिं दक्वसित त्वःताः झाल। चिकुलां जक सुलाच्वनी व कापलि उगु दँय् बर्खां नं पिहां मवः। जिमिसं वयात यक्व हे पियाच्वना, अहँ, व पिहां मवः, पिहां मवः। लिपा मालीमिलाः स्वयेबलय् व भण्डार क्वथाय् लुयावल। तर दुःखया खँ, व नं बाज्या नापलायेत जिमित वाना वने धुंकूगु जुयाच्वन। मन हे खिउँसे च्वन, तसकं हे म्हाइपुसे च्वन उखुन्हु। मेवा, तुसि अले व कापलि बाज्या जःखः जुयाच्वनीगु लू जक झसझस मनय् लुया वयाच्वन। बाज्या नाप वैकुण्ठवास लायेमाः, थथे मनंतुने सिबय् मेगु विकल्प मदु जिमिके। च्वसु थन हे क्वचाल। च्वसु न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।